भगवान से निहोरा करो तरी की हे भगवान जी आज भर राते रहे दे मनोज भैया जब पसी जबे न कोइल तो निहोरा बेकार भइल सुहाग के लाज ना रहल तो सिन्होरा बेकार भइल मोजराइल मन तो हम ढेर ढेर देखनी ए भाई जुआ के अठियबे न कइल तो टिकोड़ा बेकार भई लड़की कहती है कैसे कि आज हो पहिला मिलनवा गोलू भैया ये गाना में कठिन ना एकदम सीधा बाजे कि आज हो पहिला मिलनवा अरे मिलल सजनी के सजनवा हमारी अंग अंग गुलाब नियन खिलल बाबा दनवा अच्छा बोल कि सुनी सुनी भगवान अरे जन बिहान हो खेती अरे रहे तो मने हम काहे खाती बानी हम केहू के लिया जब किन लिया ना जे है पहलवान के ठंडा में ले जाके उ कोड़वाओ ठंडा में यह सब काम है गलती नहीं की कहो ई लोग ई चाहे यहाँ के चाहे यहाँ के ई लोग ब्लेंडर है आई लोग ओल्ड मंक ठंडा में यह काम है कि आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा हमार अंगे अंग गुलाब नियन खिलल बाबा दनवा सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती आहा करीब हमारा बुझाता कि 6-7 साल बाद और शरीर तो बदल गए बाकी नामवा याद नहीं खे राधा अच्छा रानी जी हैं एक बार यहाँ के भाग से रौरे संगे प्रोग्राम में आई रही मिलावो तनी कि उहे होई कि उनकर बहिन है अरवल जिला में यहाँ के तो खैर अच्छा कलाकार में ना ना खूब निमन तो तनी पति पत्नी वाला भाव हो जाए कि सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती सुनी सुनी भगवान जन बिहान हो खेती रहे तो बर्बाद हो जाए रहे तो बर्बाद हो जाए आहा रानी राधा फिर 5 किलो आलू लेके रहे तो ओह में 60 रुपया लगता दे दो लास्ट में बेचारे के बाद चलो रहे भाई को से पुरस्कार हमरा रवि जी मान ली हरानी माने के बा पूछो जे का माने मने हो जे हम ही तहार ओरिजिनल भतार हां आ तू हमार ओरिजिनल मेहरारू हो आ सुहाग रात में बैठा है ने बैठा हो तनी रहो प्रभु चलो तो बड़ भाई लोग तो लजाए के का सही बात लजाए के का पूरा खाए का आहा हा तनी आवरी हे जाओ
इनका के बैठावल जाए ये हमारे के भाड़ा तारे कि सुनी सुनी भगवान हेने आवा तू हेने से आजा आवो जनी है जे सुहाग रात हमने के मनावत नहीं जानी ढेर दिन पर मरद से भेंट भइल बा तो मन है जे के बिहान हो खबे मत कर कि सुनी सुनी भगवान अर्जुन बिहान होखे दी जनी है जे हम ही जाड़ा के रह जाई है आओ अरे आओ है लगलू कोने आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी राजा जी के कोरवे में हाय हाय जिया जिया रहा हो और भानु भैया हमारा आगे एगो जोरदार ताली बजा दिहल जाए हमारा मन में कभी ना रहल घटना अलग चीज बा वो घड़ी से यहाँ के हमारे बड़ भाई बानी आ हमेशा से जब भी हम बोली आई बानी यहाँ के हमारे साथ दिले बानी आ उम्मीद बा कि साथ देवे करो भानु भैया ए भानु भैया जौन रौड़ौनी इ त चूहड़ावा ले ली हले सब 2-4 हजार हमारे बगलिए में ना डालब नु हमर मने संतुष्ट ना ए राजा जी का कोरवे में भानु भैया की ओर से हर कलाकार के बहुत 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 पुरस्कार अब हम ही सोचा तनी मैडम जी है नहीं आई मैडम जी रो आई तू चला होने तारा का मौका दे अब हम ही सोचा तनी कि प्यार के करा से कर धुन है लाली लाली ओठा से चुएला ललैया हो कि रस चुएला आहा ई नहीं खे कहे ई कहे एगो बिया गोर एगो तनिए ससावर अखिया गइल हमर लोरी एगो बिया गोर एगो अरे तनिए ससावर अखिया गइल हमर एगो बिया गोर एगो तनिए ससावर आँख लड़ गइल बाबा कि अब इहे नहीं खे बुझा कि एगो बिया गोर एगो आहा ऐसा ऐसा भाव पर भारती के नृत्य ना भइल तो कुछ ना भइल भले हेने हम अपन लाइन मारतनी कलाकारी रहे कि एगो बिया गोर एगो अरे तनिए ससावर अखिया गइल हमर लड़ी अब तू ही लोग बताओ भैया कि दोनों एके रे बहिन लोभकावा न सकनी लोभकावा न सकनी दोनों एके रे बहिन लोभकावा न सकनी आज राजा जी के लड़की कहते कि हे भगवान जी राजा जी के ओट ये भाव हाँ ठीक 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 तब मुर्गी होके के चाहिए अरे रौरा के माफ एक किनु भाई चतुर्वेदी भाई तनी मुर्गी हो जाए मजाक मंच पर होला राजा जी के ओठावा में जिया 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 एक बार में पास हो गए इहो चली चतुर्वेदी की आओ अगर केहू कहे नु कि कोरोना के तीसरा लहर कैसन होला वैसने होला मंच में तो मजाक जरूरी है का भारती जी कि राजा जी के हाय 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 अरे तो बुझाता कि ब्लॉक में शौचालय पास कराई जाती है रहे दो ये मुर्गी वाला ना आहा आहा अब के तो पैसा सधता अनुपम भैया के हाँ लिया जी
कि राजा जी के ओठावा में जा जान निकल गई जा इनको देखल जाए का एक बार रानी के काहे रानी तू मुर्गी ना जाने लू छोड़ द पानी है रानी छोड़ ना देखी रौरा मत कहीं कि मुर्गी ना जानी मैडम जी राउर हम कलाकारी बहरनपुर में देखले रहनी हाँ हाँ राउर कला के जवाब कहाँ बा आई एक बार है कि राजा जी के ओठा में इहो नारे सुंदर आदमी को हमें तरी माफ कर दी इहो ठीक है बा खड़े खड़ी आओ रानी आओ तू हमारा जोरे मारो आओ अच्छा रानी के मुर्गे देखे के बा के करे देखे के बा हाथ उठा के बताओ भाई उठाए पकड़ भैया हाथ देखे को बता अच्छा जाए दो तार के माफ कर देनी बाकी ध्यान दे काहे माफ कर ले कि राजा जी आहा भारती अरे बाप रे बाप मैंने ना ना कोई बात नहीं अरे हमरा हृदय भैया बड़ भैया हो बहुत बहुत आशीर्वाद दिले बड़ो चली भारती जी अब राउर कलाकारी के तो जवाब ना ऐसे सब अपने आप में बा कि राजा जी के ओठावा में जिया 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 आई रे ए हां वाह वाह बहुत सुंदर एक बार सब कलाकार खातिर ताली हमने के बजा दे जाए सभे अपने आप में बा बाकी अब तनी अब डांस करे के बा आओ राजा जी के ओठावा में ओठ चपसती राजा जी के ओठावा में ओठ चपसती भूख भूख परी हमारा दिलवा के अरे भूख भूख परी हमारा दिलवा के ए भगवान जी की रात भर कि रात भर लभ के दरिया में नेहान होके दी रात भर लभ के दरिया में नेहान होके दी बाकी ए भगवान जी आज राजा जी के जवान होके दी जिया जिया बोले मोरा पायल बोले मोरा पायल रही रही रोले लड़की कहतिया का कहती है जी कि रोआ कन कनाई पिया आहा मेरा रूप के देखो भाव खतना बा कितना बा कि रोआ कन कनाई पिया काहे में गनगना गए कोरा जब उठई है रोआ कन कनाई पिया अरे ठाकुर मनोज हमर जियारा जुड़ई है ठाकुर मनोज हमर
जियारा जुड़ई है। देखिए हमारा प्रमोद परदेसी भैया की ओर से अच्छा पहलोने दे लो ई अरऊ गोलू राजा के ई अरऊ गोलू राजा के परेशान हो खदी। भोजपुरी में सब बाज हो जाए और चौगुन ना होखे तो भोजपुरी के कोई मतलब नहीं रह जाता। गोलू राजा के अरे परेशान हो खदी। आहा बकिया जो राजा जी के कोरवे में बाबा अरे जवान हो राजा जी के कोरवे में गोलू राजा के परेशान हो खदी। गोलू राजा के परेशान हो खदी। आज राजा जी के कोरवे में